अस्सलाम वालेकुम नाज़रीन, उम्मीद आप लोग खैरियत से होंगे। ईरान इसराइल जंग जो है अब आगे की तरफ बढ़ रही है और आगे की तरफ बढ़ते हुए मज़ीद दुनिया को अपनी लपेट की तरफ लेकर जा रही है। और ख़ास तौर पर मैं आपको ये बता दूं कि आज जो ख्वाजा आसिफ साहब ने बात की है वो बहुत बड़ी बात है। उन्होंने कहा कि अगर मुत्तहिद नहीं होंगे तो बारी बारी सबकी बारी आएगी। और ये बात ख़ास तौर पर जब इसराइल ने फ़लस्तीन पर हमला किया और जिस तरीके से वहाँ उसने कत्लेआम किया, तो उस वक्त ये बात ख़ास तौर पर अपने व्लॉग्स में करता था कि क्या लगता है कि आज हम इधर सुकून से बैठे हैं तो ये जंग हम तक नहीं आएगी, जंग ने आना है हम तक। कोई अगर कहे कि नहीं आने की तो ये इससे बड़ा अपनी खुद फरेबी कोई नहीं हो सकती। तो आज मैं आपको बताऊं कि बिल आखिर वो वक्त आ गया और इसराइल नेतन्याहू जिसके सर पर खून सवार है और खून की पट्टी इस कदर उसकी आंखों को बंद कर चुकी है, इससे नज़र कुछ नहीं आ रहा और उसने पाकिस्तान पर हमले की धमकी दे दी है। इस वक्त आपको बताऊं कि एक वीडियो वायरल हो रही है और वो वीडियो भी थोड़ी देर में आपके सामने रखता हूं जिससे आपको अंदाज़ा होगा कि ईरान एक बहाना है, पाकिस्तान निशाना है। अभी पाकिस्तान को टारगेट करने के लिए ये आज नहीं, ये हमेशा से एफर्ट कर रहे हैं। और ये जो दुनिया है ना, ये जो ताकूती कुव्वतें हैं, ये जो आलमी गुंडे मवाली हैं, ये पाकिस्तान की जई तई फेरने के लिए हर वक्त किसी न किसी साजिश में रहते हैं, किसी न किसी बहाने में रहते हैं और बिलाखिर सच निकल आए मुंह से। अच्छा, अब मैं आपके सामने चूंकि वीडियो रखूंगा तो उस वीडियो के बाद आप इस बात से फिर एग्री करेंगे कि जनाब सिचुएशन इज गेटिंग वर्स और ये आम सिचुएशन नहीं है, ये जंग मज़ीद फैलेगी और इस जंग के बड़े ही तबाहकुन और ताबकारी असरात पूरी दुनिया महसूस करेगी और पूरी दुनिया को अपनी लपेट में लेगी। और इसी सिलसिले में आपको ये भी बताऊंगा कि इस वक्त नेतन्याहू पाकिस्तान पर हमला करने के लिए क्या प्लानिंग कर रहा है और इसमें उन्होंने पाकिस्तान पर हमले के लिए जो प्लानिंग की उसमें और कौन कौन से राक्षस और शायातीन शामिल हैं। तो बड़े गौर से आखिर तक आपने इस व्लॉग को सुनना है और इसके एक एक हिस्से को समझना है अगेन और आगे फैलाते हुए अपने हिस्से का दिया जलाना। यकीन कीजिए कि इस वक्त राइट नाउ ये जो डिजिटल महाज है ये भी एक मैदान जंग है और इस मैदान जंग में जिस तरह बुनियाद मरसूस में पाकिस्तानी कौम ऐसे सीसा पिलाई दीवार आनी दीवार बनकर दुश्मन पर टूटी और दुश्मन के तगड़े और ख़तरनाक तरीन सोशल मीडिया दहशतगर्दों को चारों शाने चित किया। इंशाअल्लाह इस मरतबा भी पाकिस्तान की जो गयूर डिजिटल वॉरियर्स हैं वो अपने हिस्से का दिया जलाएंगे और इनकी बैंड बजा देंगे। और दूसरी तरफ हमारी अफवाज अल्हम्दुलिल्लाह इतनी बड़ी कामयाबी कि आलमी जंग जीती है और आलमी जंग जीत कर आज दुनिया में अलहदा मुकाम है। पाकिस्तान का आलमी ताकत है, उसके बावजूद पंगा लिया जा रहा है। अब ये पंगा क्यों लिया जा रहा है इसकी भी आगे जाके आपको खबर मिल जाएगी, लेकिन सबसे पहले मैं ज़रा मौजूदा सिचुएशन पे आ जाऊँ। और मौजूदा सिचुएशन में ईरान और इसराइल दुबदू हैं। अच्छा, इसराइल ने जो हमला किया और इसराइल के हमले में टॉप लीडरशिप सफाया कर दिए भाई, मलाई उतार दी। मलाई का ना दूध की पड़ी और उसमें मलाई काफ़ी सारी होती है तो मलाई का पीछे दूध रह जाता ना। अच्छा, क्रीम टोटल लीडरशिप, साइंटिस्ट साइंसदानों की वो मार दी। दूसरी आपकी मिलिट्री लीडरशिप उन्होंने मार दी, पासदारान इनकलाब की लीडरशिप मार दी। लेकिन उसके बाद एक्सपेक्ट नहीं था कितनी जल्दी अटैक करेगा, रिटेलिएट करेगा ईरान। अब ईरान ने जो कल रात से कहर ढाना शुरू किया उसमें गो के इसराइल मानता नहीं है, लेकिन कहने वाले कह रहे हैं कि जनाब F-35 द वर्ल्ड्स लेटेस्ट वो कहते हैं कि फाइटर जेट वो मार गिराया, खातून पायलट गिरफ्तार है और बहुत सारे एजेंट पकड़े जा रहे हैं। ईरान ने 4 से 5 हमले किए हैं और बहुत बड़ी तादाद में जो है ना बड़े पैमाने पर तबाही इसराइल के अंदर, तल अबीब के अंदर पहुंचाई है और फैलाई है। और उसमें आप ये देखिए कि बाकायदा तौर पर उन्होंने वो कहते हैं कि कवरेज को रोक दिया। अच्छा, दैट शोज के दे आर हाइडिंग के जो नुकसान हो रहा है भाई, अब जरा समझिएगा वो क्या। अमरीकी सहाफ़ी उधर जाता है, अमरीकी सहाफ़ी जाकर कवरेज शुरू करता है, इसराइली आते हैं उसे उठा के ले जाते हैं, रोक देते हैं, खबरदार जो कवरेज की। लेकिन फिर भी इंटरनेट का दौर है, थोड़े थोड़े मनाजिर आ रहे हैं, उन मनाजिर से अंदाज़ा लगाया जा सकता है कि चंगी भली तबाही हुई। और दूसरा, अभी थोड़ी देर पहले ईरान ने कहा जी अपने खैबर मिसाइल, मतलब कह सकते हैं कि ईरान का जो खैबर मिसाइल है वो उसकी सबसे बड़ी ताकत है, ठीक है। अब उसने उस खैबर मिसाइल को चलाने का इंदिया दे दिया। उन्होंने कहा कि अभी चंद घंटों में हम वो मिसाइल चलाने वाले हैं जिसके बाद इसराइल जो है ना संभल नहीं सकेगा। अच्छा, दुनिया खुश है इस बारे में कि इसराइल की फैंटी लग रही है, ये इसराइल को हो रहा है, लेकिन इस बात को ध्यान में रखें कि ये जो फैंटी लग रही है ना अब एक ऐसी जंग की तरफ जा रही है जिस जंग के अंदर पूरी दुनिया ने आना ही आना है। एक आलमी जंग की सूरत इसने इख्तियार करना ही करना, कोई कुछ भी कह ले, ठीक है। वैसे भी हमें तो पेशेंट को ही है ना,
حالات تیزی طرح اس طرف بڑھ رہے ہیں, جب جس میں ایک بڑی بڑی جنگیں ہوں گی, اور جنگوں کے بارے میں رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ہمیں پہلے ہی دیا کہ تو ہمیں تو تیار رہنے کی ضرورت ہے, اور ہم تیار ہیں. اور میں خاص طور پر فیلڈ مارشل عاصم منیر کی آمد کو احادیث کی اسی روح سے دیکھتا ہوں جس میں غزوہ ہند ہونا ہے. اور غزوہ ہند what do you mean by کہ یہ صرف اسرائیل ہے, وہ سوری ہندوستان, نا غزوہ ہند از بیسیکلی دا کولیشن جو ہماری دشمنوں کی ہوگی, اس میں اسرائیل ہے, اس میں امریکہ ہے, اور یہ سارے طاغوتی قوتیں ہیں. اور ان میں آپ دیکھیے کہ مقابلہ کس سے, ہمارا ان کے ساتھ مقابلہ ہوگا, ان کا ہمارے ساتھ ہوگا, اور انشاءاللہ وہ ناکام ہوں گے. یہ ہمیں نوید سنا دی گئی ہے. تو انشاءاللہ العزیز جو اس وقت وہ کہتے ہیں کہ شطرنج کے اندر بساط بچھ گئی ہے, اور اس کے اندر جو صف بندی ہو رہی ہے ایک عالمی سطح پر, اس میں نظر آ رہا ہے کہ اب نیکسٹ جو لیڈرشپ ہے وار کی وہ پاکستان کے پاس ہے. اور پاکستان نے بنیادی مرصوص میں اسرائیل کو, بھارت کو, امریکہ کو اور ان سب طاغوتی قوتوں کو شکست دے کے 4 گھنٹے کے اندر پرابلم میں ڈال دی نا. اب سمن بکمن امیون, خدا جب عقل لیتا ہے حماقت آئی جاتی ہے. تو اسی سلسلے میں اب ایران پر جو انہوں نے اٹیک کیا, ساتھ ہی انہوں نے پاکستان پر اٹیک کرنے کی دھمکی دے دی ہے. اب ایران کی جانب سے جو کچھ ہو رہا ہے, اور ایران پر ابھی مزید حملے تہران اور جگہوں کو ٹارگٹ کیا گیا ہے, اور ادھر سے اس پر حملے شروع کیے ہوئے ہیں انہوں نے, اور مزید ابھی حملے ہو رہے ہیں. امریکہ اس میں ڈائریکٹلی کود چکا ہے اسرائیل کو ڈیفینڈ کرنے کے لیے. اب پاکستان پر اٹیک کرنے کے حوالے سے نیتن یاہو کا ایک ویڈیو بیان سوشل میڈیا پر وائرل ہو رہا ہے. اچھا, اب ذرا تھوڑا سا انڈرسٹینڈ کیجئے گا کہ اس وقت ایک انتہائی درجے کا اڑتا تیر ہے جس کے پیچھے اسرائیل جا رہا ہے. اچھا, اسرائیل جا نہیں رہا, حالات اسے اس طرف لے کے جا رہے ہیں, حالات بن رہے ہیں. یہ حالات نہ عاصم منیر صاحب کے کنٹرول میں ہیں, نہ نیتن یاہو کے کنٹرول میں, نہ امریکہ کے کنٹرول میں, نہ سعودی عرب کے, کسی کے کنٹرول میں نہیں. یہ قدرتی طور پر اینڈ آف ڈیز چل رہے ہیں نا, قرب قیامت میں بھی ہیں ہم. تو آپ یہ دیکھیے کہ اب آہستہ آہستہ ہم اس طرف جا رہے ہیں, اسے کوئی نہیں روک سکتا. تو اب دیکھیں کہ اس وقت عقل کا تقاضا ہے یہ کہ پاکستان پر حملہ کیا جائے, ایک ایسے وقت میں جب پاکستان ورلڈ لیول پر ایک سفارتی اور جنگی ہر محاذ کو بڑے زبردست طریقے سے کامیابی کے ساتھ سمیٹ چکا ہے. اور اس میں آپ دیکھیں پوری دنیا جو ہے کمال پاکستان کے ساتھ جڑتی نظر آ رہی ہے. تو اسی ساری صورتحال میں اب جو یہ سارا ماجرا اور معاملہ ہے, منظرنامہ ہے, اس میں آپ کے سامنے وہ ویڈیو رکھتا ہوں. اس ویڈیو کو ذرا غور سے سننا ہے, اس کے بعد میں آپ کو ذرا کلوزنگ میں بڑی اہم بات بتاتا ہوں, ذرا سنیے. I said that the greatest mission that we have is to prevent a militant Islamic regime from meeting up with nuclear weapons or from nuclear weapons meeting up with a militant Islamic regime. The first is called Iran, the second is called Pakistan. Because if these radical regimes have nuclear weapons, they will not obey the rules that have been obeyed in the last almost 7 decades. یہ جی نیتن یاہو جو اس وقت ایران کے ہاتھوں پھینٹی کھا رہا ہے. ایران ابھی جوہری طاقت نہیں, لیکن پاکستان کی ایٹمی طاقت ہونا اس کو روز مارتا ہے. اور اب اس نے یہ جملہ جو بولا ہے, ایران کے بعد پاکستان ہمارا ٹارگٹ ہے. اب اس کا مطلب ہے یہاں ہم تک آ رہے ہیں. اچھا, پاکستان کے بارے میں انہیں پتہ ہے یہ پاکستان کی وہ فوج ہے جس کو وہ کنٹرول نہیں کر سکتے. ابھی تازہ اسرائیل نے پھینٹی کھائی ہم سے, اس کے باوجود اس طرح کے عزائم. اسرائیل کے 18 فوجی مارے گئے ہیں. بریگیڈ ہیڈ کوارٹر جب پاکستان نے تباہ کیا انڈیا کا, انڈین سوائلز میں اسرائیلی موجود تھے نا بھائی. اسرائیلی پائلٹ گرفتار ہوا, اس کا نام نہیں آیا, نہیں مانتے, وہ علیحدہ بات ہے, ڈیمانڈ نہیں کر سکتے. اس سے پہلے بھی جب اٹیک ہوا تھا, اڑی اٹیک ہوا تھا, یا اور بھی جو بھی معاملات تھے, اس میں اسرائیل براہ راست انوالو تھا. اس سے پہلے آپ دیکھیں پلوامہ ہوا تھا, اس کے اندر اسرائیل باقاعدہ انوالو تھا اور افغانستان سے آپریٹ کر رہا تھا اس وقت بیٹھ کے. کشمیر کے اندر اسرائیل موجود ہے, اور اتنی ٹھیک ٹھاک پھینٹی کھانے کے باوجود وہ آج پاکستان کے ساتھ پھر پنگا لے رہا ہے. اور پاکستان کے بارے میں آج نیتن یاہو یہ بکواس کر رہا ہے, اور پہلے تو ایران سے مل لینا جا. تو اس سچویشن میں ہمیں تو ریڈی رہنا ہے, اور ہم ریڈی ہیں. موجودہ حالات میں الحمدللہ پاکستان کی فوج پرچے اڑا رہی ہے ان کے, اور اڑائے ہیں بنیادی مرصوص میں. اسرائیل کے پرچے اڑا دیے, آپ کیا سمجھتے نہیں اڑائے؟ اس کے باوجود ٹھکائی کے لیے آ رہے ہیں. ماضی میں پاکستان دنیا کا واحد ملک ہے, پاکستانی پائلٹ نے اسرائیل کے 3 جہاز گرائے, اور دنیا کے 5 ممالک نے انہیں
मेडल खसूसी तौर पर दिए कि यार ये पाकिस्तानी पायलट ने क्या कर दिया, ये 1979 की बात है, हैरान परेशान। और आज 2025 में बुनियाद मरसूस में आज दुनिया दांत तोतले उंगलियां देखकर सोच रहे यार पाकिस्तानी पायलट्स ने किया क्या, पाकिस्तानी फौज ने किया क्या, पाकिस्तानी फौज ने कैसे इनके मोर्चों पे कब्जे किए। इस वक्त भी इंडियन सॉइल पे पाकिस्तानी फौज मौजूद है, भारतीय इलाके पे कब्जा करके बैठी हुई है, काली माता का मंदिर हमारे पास है भाई अभी भी। तो आप देखें कि ये जो अब हालात हैं, अक्ल का तकाजा ये कि वो ये पंगा ना ले अभी, लेकिन अगर वो ले रहा है तो व्हाट डज इट मीन कि एक बड़ी जंग होने वाली है, तो वी मस्ट बी रेडी एंड वी आर रेडी अल्हम्दुलिल्लाह। इंशाअल्लाह पाकिस्तान हमेशा जिंदाबाद है, इंशाअल्लाह पाकिस्तान की फ़ौज हमेशा पाइंदाबाद है। हसन हाशमी को इजाज़त दीजिए, अल्लाह हाफिज़।